Next, I would like to request for a few valuable words from our Deputy Mayor, Manjuli Shakya Bajracharya. Please welcome her with a round applause. Thank you. धन्यवाद, उर्कोसिका। हेलो। कार्यक्रम सञ्चालिकाज्यू, इन्टरनेसनल सिम्पोजियमका सभा अध्यक्ष, बौद्ध विहार संघका अध्यक्षज्यू, सकलें हनेबहःपिं लोटसपाखें, अले सल्लाहकारज्यूपिं, अथे इन्टरनेसनल गेस्टपिं, स्कलर्सपिं सकसितं नं, अले सहभागीपिं सकसितं नं ज्वजलपा, नमस्कार, अभिवादन देछानाच्वना। दकले न्हापां थ्व सिम्पोजियमयु सफलतायु शुभकामना जिं व्यक्त याये। छाय्धाःसा एकदम महत्त्वपूर्ण, उपत्यका दुने नं अझ चाहिँ यल धइगु चाहिँ छगू चाहिँ बही विहार सम्पदां भरिपूर्ण शहर खः। व कारणं थ्व शहरत झीसं अझ जीवन्त यायेगु खःसा झीगु बाहा बहीत अझ व्यवस्थित यायेगु जरुरी दु। र थ्व इन्टरनेसनल सिम्पोजियमं चाहिँ थ्व बही व बाहात चाहिँ गय् यानाः अझ व्यवस्थित याये फइ, म्हिगःया अवस्थाय् पुर्खां गय् यानाः दय्कातःगु खः, उकित चाहिँ वइ अवस्थाय् गय् यानाः यंके फइ। व लिपा चाहिँ पुनर्निर्माण यायेबलय् नं थुकिया फंक्सन, थुकिया आर्किटेक्चर छाय्धाःसा आःयु चाहिँ न्हू टेक्नोलोजी अनुसार झीगु पुलांगु आर्किटेक्चर चाहिँ बिस्तारं तना वनाच्वंगु अवस्था नं दु। व कारणं उकित जीवन्त यायेगु लागि नं थ्व इन्टरनेसनल सिम्पोजियम चाहिँ एकदम महत्त्वपूर्ण जुइ धइगु नं जिं चाहिँ अपेक्षा नं याना। ललितपुर महानगरपालिका सम्पदायु क्षेत्रय् एकदम न्ह्यःने लाक ज्या यानाच्वंगु अवस्था दु। व कारणं नं थ्व सिम्पोजियमं चाहिँ 5 वर्षनिसें चाहिँ जुन रिसर्च यानाच्वंगु दु, व रिसर्चयु छगू डकुमेन्टेसन चाहिँ महानगरपालिकायु टेक्निसियन टिमत नं थुकिं चाहिँ लिपा थ्यंकया महत्त्वपूर्ण भूमिका जुइ धइगु नं जिं चाहिँ भलसा नं कया। अले थुकी सहभागी जुया बिज्यापिं गेस्टपिं, स्कलर्सपिं सकसियां नं एकदम दुयंक चाहिँ थुकी विषयलय् छलफल याना छगू किताबया रूपं प्रकाशन याये जीक चाहिँ थ्व इन्टरनेसनल सिम्पोजियम जुइ धइगु नं जिं आशा अपेक्षा नं यासें थुकिं चाहिँ कन्हय् तक सम्पदायु दुने चाहिँ आधुनिकता गुलि दुहां वयाच्वंगु दु, बही विहारय् दुने नं उकित रोके यायेगु लागि नं, अले कन्हय् दिनय् चाहिँ झीसं पुनर्निर्माण याइबलय् नं थुकिया फंक्सन नाप नापं चाहिँ थुकिया उपयोगिता नं जिं चाहिँ जोडे याये चाहे जू, छाय्धाःसा नितान्त संरचना स्ट्रक्चर जक दयाः नं मगाः, मूर्त सम्पदा जक दयाः नं मगाः, उकिया उपयोगिता नं यदि चाहिँ जुल धाःसा जक बही विहारयु चाहिँ महत्त्व लिपा थ्यंक चाहिँ छगू सार्थक जुइ नं थें लगे जू। व कारणं थ्व निगू चिजत नं झीसं मूर्त अमूर्त छाय्धाःसा छगू बुद्ध ज्ञान चाहिँ ब्यूपट्टि थाय्, ध्यान ब्यू थाय्, अले झीगु विभिन्न चाहिँ संस्कृति चाहिँ संरक्षण यायेगु थाय्‌यु रूपं बही विहारत झीसं निरन्तरता बियावने फत धाःसा थुकिया महत्त्व लिपा थ्यंक यल महानगरपालिकायु सम्पदा नगर, छगू चाहिँ सांस्कृतिक नगरयु रूपं अझ स्थापित याये फइ। व कारणं थ्व सिम्पोजियम चाहिँ महत्त्वपूर्ण जुइ। थुकिं चाहिँ दीर्घकालीन व दिगो अर्थ नं तइ धइगु नं जिं चाहिँ शुभकामना नं देछासें सकसितं नं प्रेजेन्टेसन तया बिज्यापिं, अले गेस्टपिन्त सकसितं नं यक्व यक्व सुभाय् नं देछासें, जापानपाखें, विदेशपाखें झायादीपिं गेस्टपिन्त नं यक्व यक्व ललितपुर महानगरपालिकापाखें हार्दिक स्वागत नं यासें, थ्व कार्यक्रम आयोजना यानादीगुलिं आयोजकत नं यक्व यक्व आभार नं देछासें कार्यक्रम सफलतायु शुभकामना बी। सुभाय्।